नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में बैठे हमर छत्तीसगढ़ के जाने माने युवा संगीतकार, बांसुरी वादक ओपी देवांगन भैया हे। और आप मन तो जानती हो कि इंखर मन के जो फ्लूट हे, जो बांसुरी के धुन हे, पूरा छत्तीसगढ़ में गूंजत रथे। चाहे वो सोहर गीत के बात करन, भरथरी, अरपा पैरी के धार, अनेकों ऐसे हबे इंखर मन के धुन, जेला हमन आज भी जो है सुनत रथन अपन मोबाइल मन में। और आप मन तो जानते ही हो कि कांतिकार्तिक यादव जी के जो स्वर में हमन गीत सुनथन, जितना भी गीत हे, सब गीत मन में संगीत ओपी भैया दे हे। और इखर मन के पूरा नाम हे ओम प्रकाश देवांगन। अब आज इखर संग गोठ बात करबो और जानबो इखर बारे में। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो हमर ये इंटरव्यू में। तो अब ज़्यादा देर न करते हुए सीधा हमन गोठ बात के शुरुआत करथन ओपी देवांगन भैया से। भैया, सबले पहली तो आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद दिलीप भाई। भैया, सबले पहली आप मन ये बताओ, आप मन के रहना कहाँ होथे, जन्म कहाँ होए हे, कब के जन्म हे? मोर रहना होथे, गांव में रथों मैं, हाँ। गांव के नाम हे अचानकपुर भाटापारा, राजनांदगांव जिला में पड़थे। और मोर जन्म हे 26 अप्रैल के, 1993 के जन्म हे मोर। जी। शिक्षा के बात करबो, कहाँ तक शिक्षा होए हे? शिक्षा मैं हा ग्रेजुएट हूँ कंप्यूटर साइंस में। जी। कहाँ पढ़े रहे हो आप मन? मोर स्कूलिंग और कॉलेज तो पहली तो गांव में पढ़े हूँ, ओकर बाद राजनांदगांव में पढ़े हूँ। स्कूलिंग घलो राजनांदगांव में होए हे और कॉलेज भी राजनांदगांव में ही करत रहे हूँ। जी। तो ये जो संगीत के प्रति रुझान हे, जो बांसुरी जो आप मन बजात हो, कला संगीत के जो क्षेत्र में रुझान बचपन से रहिस हे कि बाद में कोई ऐसे संगी संगवारी मिलिस त आप मन ह ये क्षेत्र में आए हो, कैसे टाइप के शुरुआत करे, ओला आप मन बताओ। शुरुआत देखा जाए तो ना, अप्रत्यक्ष रूप से होए हे। अप्रत्यक्ष मतलब इनडायरेक्टली बोले जाए कि घर में थोड़ा सा माहौल रहिस हे। और जैसे कि मैं बताऊं कि बचपन ले, नानपन ले गांव में हूँ, तो देखत हन, सुनत हन कि गांव में कार्यक्रम होत हे, चाहे दुर्गा माता बैठत हे, नवरात्रि हो गे, शिवरात्रि हो गे, अउ बड़कन परब तिहार होथे गांव में। तो ओला देखत देखत सीखेन, अउ कहीं ना कहीं घर में भी माहौल रहिस हे। पिताजी भी ह थोड़ा सा एक्टिव रहिस हे संगीत के क्षेत्र में। तो कथे ना कि अनुवांशिक गुण कहीं ना कहीं आ जाथे लइका के में। तो मोला ऐसे लगथे कि वो गुण ह मोर में आइस हे। जी। तो बांसुरी बजाए ला कौन सिखाइस आप मन ला? अपन मन से ही सीखे हो कि कोई आप मन ला सिखाए हे? बांसुरी बजाए के कहानी ऐसे है कि जब हमन ह ना स्कूल में रहेन, तो उस समय देखन कि जोन भी लइका ल देखत हन कि वो ह वेस्टर्न फॉर्म के ज़्यादा संगीत के प्रति रुझान है। तो हमन ला ऐसे लगिस, हमन बांसुरी सीखे बर कांति भाई और मैं दोनों कोई संघरा जावत रहेन। तो खैर, वो ह तो गायकी के क्षेत्र में आगे, लेकिन मैं ह संगीत ला चुने हूँ। तो ओ समय ऐसे लगे कि हमन ला कुछ ऐसे वाद्य यंत्र चुनना चाहिए, जे ह भारतीय हो, मतलब इंडियन फॉर्म में हो। तो ओला लेके फिर हमन ह बांसुरी ला चुनेन। अउ ओकर बाद इंटरेस्ट बनते गिस। अब एकर एक ठन अउ कहानी ऐसे है कि एक बार मैं ह मोर दीदी जीजा जी यहाँ गे रहेंव, तो वहाँ एक ठो बांसुरी रहिस हे, जे ह मड़ई में जो लोकल बांसुरी मिलथे ना, जी। तो ओला मैं ह बजात रहेंव, तो कुछ धुन निकल गे एक्सीडेंटली, मतलब कहे जाए ओला कि कुछ धुन बजा परेंव मैं ह, कि तो मोला लगिस कि मैं तो बजा डरहूँ। तो ऐसे शुरुआत होइस वहाँ से। जी। जी, जी। कौन सा धुन ला बजाए रहो, याद होही? कब के बात है वो सन? सन तो मोला मोटा मोटा याद नहीं है। मोर ख्याल ले है ना, कोन जनी ध्यान नहीं आवत है सन वंग तो। मैं पहली धुन बजाए रहेंव मालगुडी डेज के जो बहुत फेमस धुन है, जी। तो ओला मैं ह बजाए रहेंव। जी। जी, जी। ओकर बाद से फिर सिलसिला जारी? ओकर बाद फिर अपन होम टाउन राजनांदगांव में ही बेसिक शिक्षा लेन। फिर मैं ह गुरुकुल से भी शिक्षा ले हूँ, पंडित हरिप्रसाद चौरसिया जी के गुरुकुल है, तो वहाँ से भी शिक्षा ले हूँ। जी। तो फिर आप मन के जो है शुरुआती, सबसे पहली जो आप मन कोई गीत में जैसे संगीत दे हो, बांसुरी बजाए हो, कौन सा वो गीत रहिस हे, कब के वो सन कब के रहिस हे, बात रहिस हे, ओला थोड़ा बताओ। सन वन तो ओतेक याद नहीं है, काबर बहुत सारा चीज़ धूमिल हो जाथे कि कब कौन सी चीज़ ह लोकप्रिय होइस हे, वायरल होइस हे, ये ह ओतेक ज़्यादा याद नहीं है। लेकिन मैं हर ना अरपा पैरी के धार जोन अब राजगीत बन चुके हे, ओला मैं हर बजाए रहे हूँ। एक ठिन पेज रहिस फेसबुक में, तो मन उहाँ मोला फीचर करे रहिन हे ओ पेज में। तो जो ट्यून होइस, अतेक ज़्यादा वायरल हो गिस कि सबो झन जान डरिस। तो फिर धीरे धीरे कोन बजाए हे, कोन बनाए हे, तो फिर बाद में लोगन मन ला मालूम चलिस, रिकॉग्नाइज करिस कि अमुक अमुक आदमी ह एला बजाए हे, वो ह एक बांसुरी बजाथे, ऐसे करके। जी। जी, जी। आवाज़ आप मन के ऐसे बांसुरी के धुन हे, आप मन के जो ट्यून हे, छत्तीसगढ़ के ऐसे कखरो मोबाइल में नहीं होही, ऐसे हो ही नहीं सके। हर कोई के धुन मोबाइल मन में वो धुन हमन ला सुने बर मिलथे, खूब वायरल होए हे। आप मन ये बताओ, कांतिकार्तिक यादव, आप मन के जो जोड़ी हे, काफ़ी सुपरहिट जोड़ी हे, अनेकों ऐसे गीत हे जेमे आप मन संगीत दे हो, बहुत लोगन मन ह सुनथे। अपन के दोस्ती के बात करबो, कैसे टाइप के आप मन के दोस्ती होइस हे, कैसे जान पहचान होए रहिस हे? दोस्ती हमर स्कूल के टाइम ले हवे। स्कूल में हमन संघरा पढ़े हन, तो दोस्ती वहाँ ले होए हे। और वो भी दूसर जगह पढ़े रहिस हे पहली बचपन में, और मैं भी, हाँ, मतलब कहीं ना कहीं जो एक जुड़ाव है ना, वो भी गाँव के पैदाइश है ओकर, और मोरो गाँव के पैदाइश है, तो एक जो माइंड सेट रहिस हे हमर मन के मिल गे कि, जी। और दोनों के ही जो, का बोलना चाहिए, जो गाँव के परिदृश्य होथे, तो दोनों को ही वाकिफ रहेन अच्छा से कि हमन गाँव में पले बढ़े हन, तो हमर मन मिल गे। और वो ह जैसे कि गीत गाए और मोला संगीत में रुचि रहिस हे, तो ऐसे करत करत हमन एक जो पहली गीत बनाए रहेन, ओला हिंदी में बनाए रहेन। ओ समय छत्तीसगढ़ी के वतेक ज़्यादा माहौल नहीं रहिस हे, तो हमला लगिस कि हिंदी गीत बनाथन। तो सबसे पहली ना एक तेरे लिए करके एक रोमांटिक सॉन्ग रहिस हे, तो तेरे लिए दिल बेकरार करके एक गीत बनाए रहेन। ओ दरमियान हमन ह ना क्लास करते रहेन। हमन ह फ्लूट वगैरह के क्लास सीखे बर जान, तो उही दरमियान वो गीत ला बनाएन। तो गीत ला जब हमन अपन गुरुजी ला सुनाएन, तो काफ़ी पसंद करिस, अउ हमन ला अच्छा प्रोत्साहित करिस कि अच्छा करत हो, कंटिन्यू करो ये चीज़ ला, ऐसे करके। जी। तो वहाँ से हमन ला एक मार्ग मिलिस कहे जाए, और वहाँ से हमर फिर यात्रा निरंतर चलत हे। जी। जी। बात करबो, जैसे आप मन गीत बनाथव, संगीत के बात करथन, तो कहीं ना कहीं आप मन के जो सब गीत मन में हमन सुनथन संगीत, पूरा दिल तक छू जाथे वो सब संगीत ला। हमन ह जब सुनथन, गीत मन ला सुनथन, तो कैसे टाइप के तैयारी होथे, थोड़ा वो बताते हो भैया आप मन, काबर कि एला भी जो है दर्शक मन जानना चाहथे कि एक गीत ला जो है बने में कतेक मेहनत लगथे, कैसे तैयारी होथे, ओला थोड़ा बताओ। देखो, मेहनत तो सब चीज़ करे में लगथे, गीत संगीत बनाए में भी मेहनत लगथे, लेकिन अगर वो चीज़ में इंटरेस्ट रथे ना, तो उतना हमला ऐसे नहीं लगे कि हमन ओकर लिए मेहनत करत हन, मतलब एक्स्ट्रा एफर्ट लगात हन, ऐसे नहीं बोल सकन। अगर ओमे रुचि रथे तो खुशी खुशी वो चीज़ ह, प्रोसेस ह हो जाथे। तो हमर पहली अप्रोच तो यही करथन कि गीत के जो गीत संगीत है, वो ओकर आत्मा ह खत्म झन होए, छत्तीसगढ़ी जो संस्कृति झलके हमर गीत में। जी। तो हमर पूरा कोशिश रथे कि हमन गाँव के परिदृश्य ला लेके ओला चलथन अउ गीत ला फिर ओकर अनुसार ढालथन। जी। जी। कतेकन गीत मन में भी संगीत दे चुके हो आप, मतलब कुछ ऐसे होही याद? हमर खुद के ओसी, मतलब ओरिजिनल कंपोजिशन ना, 200 प्लस है, 200 प्लस हो गए हैं। अउ बाकी आने प्रोडक्शन हाउस के भी गीत संगीत करत रथन बीच बीच में। तो लगभग लगभग 300, 400 लगभग। जी। जी, जी। सबसे पहला आप मन के वायरल कौन सा वो धुन रहिस हे, या फिर हमन गीत बात करबो तो सबसे वायरल आप मन? बांसुरी धुन में तो अरपा पैरी के धार ही बहुत लोकप्रिय होइस हे, संगी मन बहुत मया दिस हमर प्रदेश के। अउ गीत के बात कहे जाए तो हमन शुरुआत में, मैं आप ला बताथों कि शुरुआत में हमन ना, ऐसे कोई छत्तीसगढ़ी के यूथ ले लेके खास करके कोई माहौल नहीं रहिस हे, जी। है ना, एक अलग माहौल रहिस, कोई छत्तीसगढ़ी ज़्यादा बोले नहीं शहरी इलाका में, है ना। तो शुरू में हमन कवर सॉन्ग बनाए रहेन, छत्तीसगढ़ी एक जस गीत रहिस हे दुकालू यादव जी के। जी। तो का होथे कि अभी के तो खैर माहौल बदल गया, लेकिन ओ समय का होहे कि कोई अगर नया ट्रैक बनात हन तो ज़्यादा ओला सुने नहीं लोगन ह, तो लोगन के बीच पहुँचे के एक अच्छा तरीका, अच्छा माध्यम रहिस हे कवर सॉन्ग, जो कोई लोकप्रिय गीत है पहली से, ओला एक नवा ढंग में, नवा रूप में लेके आन, है ना। तो वैसे करके एक कवर गीत बनाए, दू चार ठो बनाए रहेन, तो ओमे से एक गीत रहिस हे कब होही तोर दर्शन मैया। तो गीत ह अच्छा चलिस। शुरू में तो खैर उतना व्यू नहीं रहिस हे, काबर कि सूचना क्रांति भी वतिक ज़्यादा नहीं बढ़े रहिस हे। जी। लेकिन 2017 में जब जियो के नेटवर्क आइस, जी। तो घरों घर फिर इंटरनेट कनेक्टिविटी बढ़िस अउ लोगन ह फिर यूट्यूब के माध्यम ले सब सुनत गिस। जी। तो वहीं से हमर गीत ह, वहीं से लोगन मन पहचानिस। जी, बिल्कुल, आप मन के गीत ला पहचानिस अउ आज छत्तीसगढ़ में कोई परिचय के मोहताज नहीं हो आप मन ह। भैया, आप मन ये बताओ, परिवार के जैसे जिक्र करबो, त कौन कौन रहिथो परिवार में, के भाई बहिनी होथो, ओला थोड़ा बताते भैया। परिवार तो हमर छोटे से परिवार हे। भाई में मैं तो अकेला हूँ, मोर बड़े बहिनी हे, मम्मी पापा हे। जी। अउ पिताजी शासकीय सेवक हे, मम्मी गृहिणी हे अउ मोर बहिनी के शादी हो गए। जी। जी, जी। अउ आप मन के शादी होहे कि नहीं, दर्शक मन भी जानना चाहत होही भाई, ओला बताओ, होहे कि नहीं होहे? मोर शादी, मोर बिहाव अभी नहीं होहे, मैं अभी बैचलर हूँ, कुंवारा हूँ। तो ये साल बारात जाए के मौका मिल सकत? अब देखो, का होथे, प्रोसेस तो है अभी कि शादी वादी करना है, घर में चर्चा चलत हे। जी। तो बिल्कुल हो सकत हे। जी, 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 जी। जी। अच्छा, आप मन एखर अलावा अउ का काम बुता करथव भैया? मोर यही काम है, म्यूजिक के ही काम है, म्यूजिक प्रोडक्शन के काम है और प्लस शोज वगैरह करथौं, लाइव शोज, इंस्ट्रूमेंटल मोर जोन बांसुरी के है। और टोटल यही काम है म्यूजिक प्रोडक्शन के। जी। अच्छा, आप मन ह छत्तीसगढ़ के अलावा जैसे हमन बात करबो अन्य राज्य मन में या फिर अलग-अलग सब जगह में कहाँ-कहाँ गए हो, कैसन-कैसन टाइप के प्रोग्राम मन में और? अन्य राज्य के बात करे जाए तो महाराष्ट्र वगैरह है, है ना? एक बार दिल्ली गए रहेंव। और वैसे मुख्य रूप से देखा जाए तो हमन छत्तीसगढ़ में ज़्यादा प्रस्तुति दे हन अपन। जी। आप मन के जो बांसुरी के धुन है, हम बात करबो छत्तीसगढ़ शासन के कई ऐसे योजना है, ओमे पूरा सुनाई देथे और मोबाइल मन में तो सुनथन चाहिए सबके। कैसे लगथे जब ऐसन आप मन के जो बजाए हुए धुन ह शासन के योजना मन में सुनाई देथे, का कुछ अनुभव होथे, आप मन थोड़ा बताओ। अब एक कलाकार के रूप में तो बहुत अच्छा लगबे करथे कि शासन प्रशासन ह हमर जोन कृति है, ओला उत्साहित, प्रोत्साहित करत हे, हमर जोन भी गीत संगीत बनाए हन, ओला उपयोग में लेवत हे, तो बहुत खुशी होथे अउ गौरवान्वित महसूस करथन। जी। जी। आजकल देखथन हमन ह, यूट्यूबर मन घलोक ह आप मन के बहुत ऐसे जो है धुन है, ओला व्लॉगर मन ह उपयोग करत रथे, अउ काबर कि आप मन के जो पारंपरिक जो धुन निकालथव, कहीं ना कहीं मंत्रमुग्ध हो जाथे सब ह। तो ना चाहते हुए भी आप मन के धुन ला लेथे ओमन ह अपन वीडियो में, तो ओमन ला का बोलना चाहू आप मन ह? बहुत झन व्लॉगर संगी मन ह फोन करके पूछथे घलो कि भैया उपयोग कर लेन का करके। तो मैं ह बोलथों कि बिल्कुल उपयोग में ले सकत हे अउ लेवत भी हे बहुत झन मन। अउ रही सवाल कि अब का होथे, जैसे कॉपीराइट के इशू आथे, तो कहीं ना कहीं सबो लोगन मन जान रहिस कि अब यूट्यूब ह एक कमर्शियल प्लेटफॉर्म है। अउ कोनो भी चीज़ ला हम बनाथन तो ओकर राइट्स रहना जरूरी है। तो अब बहुत झन संगी मन के शिकायत है कि कॉपीराइट स्ट्राइक आवत है, लेकिन वो ह बेसिकली स्ट्राइक नो हरे, वो ह क्लेम आथे कि क्लेम ऐसे है कि काखर है मूल जोन उपयोग में लेवत हो, वो ह काखर है। तो ये ह ऐसे रथे, एकर से कोई चैनल ला प्रभावित नहीं होय। लेकिन मैं ह एक चीज़ मैं कहना चाहूँ कि अगर कमर्शियल रूप से ओकर उद्देश्य अगर वहाँ से कुछ रेवेन्यू जनरेट करना है वीडियो से, तो एक बार मोला पूछ लेवय यूज़ करे से पहली, काबर कि ओमे क्लेम आही, तो जतेक भी ओकर जो रेवेन्यू जनरेट होही, तो वो ह फिर बाईपास हो जाही। जी। अउ वो ह मोर चैनल में आ जाही। तो जी। कोई भी जैसे यूट्यूबर है, ते मन एक बार अगर आप मन ला पूछ लेही, तो ज़्यादा सही रही। जी, जी, जी। जी। भैया, आप मन के हमन ज़्यादातर फोटो या वीडियो मन में भी देखथन, तो उतना ज़्यादा चेहरा में मुस्कान नज़र नहीं आए, शांत स्वभाव के, सरल एकदम नज़र आथो। का ऐसे बात है जेकर से आप मन के चेहरा में उतना खुशी नहीं दिखे, का कारण? ऐसे बात नहीं है, खुश मैं भी रथों। वो मैं ह काहे ओतिक ज़्यादा टॉकी नहीं हूँ। बात तो करथों। हर व्यक्ति बात करथे, हर व्यक्ति के ऐसे एक समूह रथे जेकर सामने वहाँ खुल के बातचीत करथे। लेकिन हर व्यक्ति के पास, मतलब जम्मो दर्शक के सामने तो नहीं कर सके ज़्यादातर, तो लोगन ला लगथे कि मैं ह कम बात करथों, लेकिन ऐसे नहीं है। मैं भी गोठियाथों। जी। जी, लेकिन जी। देखे से शांत स्वभाव के लगथव आप मन। अब हर व्यक्ति के अलग-अलग पर्सनालिटी रथे, ओकर वो रथे, तो ऐसे है। बीच में लंबा लंबा बाल भाई बढ़िया आप मन के बढ़ाए रहे हो, जी। काफ़ी सुंदर नज़र आत रहिस हे हेयर स्टाइल हा, थोड़ा छोटे हो गए भैया। एकरो एक मज़ेदार किस्सा है। मोर बाल बढ़ाए के पीछे कारण एक भैया रहिस हे, जब मैं हा इंडस्ट्री में आए रहेंव, तो वो ह कहे रहिस कि यार, तेहा बड़े बाल रखबे। तो लेकिन ओ समय का हे, ओती कॉन्फिडेंट भी नहीं रहेन। अउ चुंदी उंदी के बात होथे, तो जहाँ बड़े बाल रखथन, फिर लोगन के टोके के चालू कि कैसे बड़े बड़े चुंदी राख ले हस, है ना। तो ये सब चीज़ ला करे के लिए कॉन्फिडेंट, आत्मविश्वास भी चाहिए रहिथे। लेकिन एकर मज़ेदार किस्सा ये है कि कोविड के टाइम रहिस हे। तो कोविड के टाइम में हाँ बाल कटवाए ल गे रहे हूँ सैलून में। तो वहाँ का होइस कि वहाँ के जो ओनर रहिस हे सैलून वाले, ओला कोविड का मतलब एक का है आगे कि जांच के वो आदेश आगे कि दू चार झन ला वहाँ फैल गे रहिस हे। तो ओखर चक्कर में मोला भी लगे टेस्ट करे बर। अच्छा। तो वो टाइम ले मोला अतना वो लगिस कि अब मैं हाँ बाल कटवाबे नहीं करव। अच्छा। अउ फिर बहुत वो रहिस हे, सेंसिटिव रहिस हे वो समय मामला ह कि सैलून वैलून में नहीं जाना है, है ना, एक दूसर के संपर्क में ज़्यादा नहीं आना है, खासकर बाल वाल के मामला में। जी। तो वो समय से मैं हाँ चुंदी ला नहीं कटवात रहे हूँ। जी। और धीरे धीरे रखत गया हूँ तो अच्छा लगिस मोला। लेकिन बहुत ज़्यादा मोला एम्बेरेसिंग मोमेंट के सामना करे ल पड़िस कि कैसे बड़े बड़े चुंदी राख ले हस और कटवात काबर नहीं हस। तो फिर धीरे धीरे घर वाले मन भी अब देखत देखत आदत हो जाथे। जी। तो फिर बोलना भी छोड़ देथे। जी। जी, जी। भैया, बहुते दिन से तो आप मन के सब बांसुरी के धुन ला हमन मोबाइल मन में सुनत आत हन, आज स्वयं बैठे हैं लाइव, तो दर्शक मन भी सुन लेते कहत रहे हम, तो एक आध ठन बढ़िया सोहर गीत या फिर भरथरी, जैसे भी थोड़ा बहुत आप मन के इच्छा अगर रहतिस तो एक ठन सुनाते कहत रहे हम भैया। जी, जी, बिल्कुल। क्या बात, बहुत सुघर भैया, आनंद आ गे। भैया, आप युवा हो, युवा होते हुए भी एकदम आप छत्तीसगढ़ी परंपरा से जुड़े हुए हो, ठेठ छत्तीसगढ़ी में आप मन के काम बूता चलथे, साथी होही कई झन आप मन के, कभी कभी टोकत भी होही, का यार ते हैं एकदम गाँव में, गाँव टाइप के एकदम छत्तीसगढ़ी चाहिए करथस, कभू अच्छा मॉडर्न डे टाइप के करना चाहिए, गाना वाना सब बनाना चाहिए, ऐसे टाइप के घलो कभी रोक टोक होहे दोस्ती मन तरफ ले? रोक टोक तो नहीं होहे। पहली शुरू शुरू में का है ना, जब स्कूल में रहेन हमन, तो एक माहौल रहे कि एक अलग वे में देखे लोगन ह कि एमन ह गाँव ले आथे। लेकिन कभी ऐसे हतोत्साहित तो नहीं करे कोई भी संगी संगवारी मन हमर कि तुमन ह गंवइया हो, देहाती हो, ऐसे कुछ बात नहीं होय। फिर धीरे धीरे का है, कॉमन हो गए सब चीज़ ह, एप्रिसिएशन मिलत गिस, है ना। तो ऐसे कुछ मौका के सामना तो नहीं होय। जी। जो भी लोगन मिलथे, हमन ला प्रोत्साहित ही करथे, और मतलब ओकर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। जी। अउ कुछ हमर दर्शक संगवारी मन ला अपन बोलना चाहू, चैनल के देखइया संगवारी मन ला? चैनल के देखइया संगवारी मन ला यही कहना चाहूँ कि हमर दिलीप भाई के, दिलीप भाई भी देवांगन हे, महूँ देवांगन हूँ। जी, सगा तो दिलीप देवांगन भाई के मोर मितान चैनल आप मन ह देखव, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, प्रोत्साहित करो भाई ला, ताकि वो अच्छा से अच्छा बूता कर सके। और चैनल ला सब्सक्राइब करो और बगराओ। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन कीमती समय निकाल के समय देहो, गोठ बात करे हो, खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। और जम्मो हमर प्रदेशवासी संगी मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ये दिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के जाने माने युवा संगीतकार, बांसुरी वादक ओपी देवांगन भैया, ओखर संग गोठ बात करेन अउ जानेन इंखर बारे में। कैसे लगिस हमर मन के इंटरव्यू, हमर मन के गोठ बात, जरूर कमेंट करके बताहू। अच्छा लगही तो बिल्कुल ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू अउ अच्छा अच्छा कमेंट करहू। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।